बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम। रबियो अव्वल के दिनों में चलते फिरते ये कलिमात पढ़ ले, किस्मत बदल जाएगी। मेरे प्यारे बहन भाइयों, आज मैं आपको ऐसे कलिमात बताने और सिखाने जा रही हूँ जिनके पढ़ने से इंशाअल्लाह अल्लाह ताला आपकी किस्मत को बदल देगा। आपकी ज़िंदगी की तमाम परेशानियों को, तमाम मुसीबतों को, तमाम मुश्किलात को हल कर देगा इंशाअल्लाह। रबियो अव्वल के दिनों में हर रोज़ चलते फिरते इन कलिमात को ज़रूर पढ़े। सुबहानल मलिकिल कुद्दूस अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्तगफिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि अल्लाहुम्मा अग़फ़िरली वरहम अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन करीम तुहिब्बुल अफ़्वा फ़अफ़ु अन्नी अल्लाहु लतीफ़ुन बिइबादिही यर्ज़ुक़ु मन यशाअु व हुवल कविय्युल अज़ीज़। या हय्यु या क़य्यूम या हय्यु ला यमूतु या हय्यु ला इलाहा इल्ला अंता या ज़ल जलाली वल इकराम या अरहमर राहिमीन। ला इलाहा इल्लल्लाहुल हलीमुल करीम। सुबहानल्लाहि रब्बिल अर्शिल अज़ीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह अस्तग़फिरुल्लाह सल्लल्लाहु अलैका या नूर हस्बुनल्लाहु व निअमल वकील। ला इलाहा इल्ला अंता सुबहानका इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। सुबहानल मलिकिल कुद्दूस रब्बिग़फ़िर वरहम व अंता ख़ैरुर राहिमीन। रब्बिग़फ़िरली ज़ुनूबी इन्नहु ला यग़फ़िरुज़्ज़ुनूबा ग़ैरुक अल्लाहुम्मा बिस्मिका अमूतु व अहया। ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्ज़। मन ज़ल्लज़ी यशफ़अु इंदहु इल्ला बिइज़्निहि यअलमु मा बैना अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम वला युहीतूना बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्ज़
ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. أستغفر الله ربي من كل ذنب وأتوب إليه. اللهم اغفر لي وارحم. اللهم إنك عفو كريم تحب العفو فاعف عني. الله لطيف بعباده يرزق من يشاء وهو القوي العزيز. يا حي يا قيوم يا حي لا يموت يا حي لا إله إلا أنت يا ذا الجلال والإكرام يا أرحم الراحمين. لا إله إلا الله الحليم الكريم. سبحان الله رب العرش العظيم. الحمد لله رب العالمين. لا إله إلا الله محمد رسول الله. أستغفر الله. صلى الله عليك يا نور. حسبنا الله ونعم الوكيل. لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين. سبحان الملك القدوس رب اغفر وارحم وأنت خير الراحمين. رب اغفر لي ذنوبي إنه لا يغفر الذنوب غيرك. اللهم باسمك أموت وأحيا. لا إله إلا هو الرحمن الرحيم. اللهم صل على محمد وعلى آل محمد. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم. له ما في السماوات وما في الأرض. من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه. يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء. وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم.